नमस्कार प्रिय भारतवासियों, हमारे चैनल पर आपका हार्दिक स्वागत है दोस्तों। दोस्तों, जिस दिन गुरु बालक दास बाबा जी का जयंती था दोस्तों, जन्माष्टमी के दिन, उसी दिन दोस्तों ग्राम उर्री के निवासी श्रीमान उदय राम लहरे जी के घर में दोस्तों चौका कार्यक्रम रखा गया था। पंडित श्रीमान सुकरन दास सतनामी, जो कि ग्राम बंजारी के निवासी है दोस्तों, और जब उसके घर में चौका पार्टी पड़ने के बाद दोस्तों, जब एक दो दिन हुआ तो दोस्तों, जो उसके अंगने में जो जैतखाम गड़ाए हैं दोस्तों, उससे जल बहना चालू हो गया दोस्तों। एवं उसके घर में बाबा जी का फोटो है, गुरु घासीदास बाबा जी का, उससे भी जल बहना चालू हो गया दोस्तों। और आज बहुत से लोग वहाँ जा रहे हैं, हजारों लाखों आदमी, और गुरु घासीदास बाबा जी का महिमा जोड़ा जैतखाम में भी देखने को मिल रहा है दोस्तों। तो विभिन्न प्रकार के चौका पार्टी जा रहे हैं दोस्तों, जिसका कार्यक्रम का वीडियो आप आनंद ले सकते हैं, देख सकते हैं दोस्तों। एवं आप नेशनल हाईवे 30 से, राष्ट्रीय राजमार्ग 30 नंबर से या फिर कल्ले गांव होते हुए, थुआ गांव होते हुए उसके घर तक पहुंच सकते हैं दोस्तों। बहुत बहुत धन्यवाद। हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए इसी तरह अच्छा अच्छा वीडियो देखने के लिए, और वीडियो को शेयर कीजिए दोस्तों। धन्यवाद। न याचक शीश समान, तीन लोक के संपदा, सो गुरु दिन। तो भैया, सब संत मन कहे, ए भैया, ए पंडित, गुरु, गुरु कोन हरे गुरु? गुरु कोन ला कथे? है ना? अउ सतगुरु कोन ला कथे? बता ना पंडित जी। तो कहे का? गुरु वही है भैया, जिसमें स्वयं ज्ञान की उत्पत्ति हो, जिसमें संपूर्ण ज्ञान भरा हो, आनंद पूरा भरा हो, जिसका कोई गुरु नहीं है, वही होता है गुरु। तो कहा, स्वयं ज्ञान उत्पत्ति करता और नाही लेख सुलेख वह पढ़ता, वही कहावे जग मा गुरु, जिसे ज्ञान होता है। है ना? गुरु भैया, न तो कोई पद काकरो पोथी ले पढ़े, न काकरो लेख ले पढ़े, जो स्वयं के ज्ञान की उत्पत्ति करता है, वही जगत में सुंदर गुरु होता है। जैसे हमारे परम पूज्य संत शिरोमणि गुरु बाबा साहेब जी हैं। और सतगुरु बताया भैया, तो सतगुरु कौन? चराचर ब्रह्मांड के और जीव जीवन के ज्ञान को जो गुरु है धारण करता, वही जानो सतगुरु तुम ठहरता। कहे, जो संपूर्ण जीव जीवन के ज्ञान को धारण किया है, वही ही सच्चा गुरु है। हम लोग का है, हमारे सब पूर्वज क्या है? एक पंडित है, कढ़ियारा है। पंडित है मतलब दूसरे को पोथी को देख के पढ़ने वाले क्या है? पंडित है, है ना? है ना? बने बोलत हँव ना तो? सही बोलत हँव। काबर? हमन ला गुरु दिखाए कि ये गुरु के सुंदर वाणी हरे, गुरु के कथा हरे, एला सुंदर कढ़ियारा बन के तोला पढ़ना है अउ सब संत मन ला ये सतगुरु के संदेश ला देना है। तो ये सब पढ़ने वाला मन का हरन? पंडित हरन। लेकिन गुरु स्वयं ज्ञान की उत्पत्ति करता, नाही लेख सुलेख वह पढ़ता, वही कहावे जग मा गुरु, जिसे ज्ञान होता है। तो कहे, जेकर ज्ञान ला हमन पढ़त हन भैया, वही हमन लिए का हरे? सच्चा गुरु हरे। तो फिर कहा, जब तक चाहे उपयोग कर लो, मिलता है जिस ज्ञान को, धारण कर लो, बंधन कर लो, गुरु ने बताया। हमन कथन पंडित बांधे साहब कि अभी तो नान नान लइका हन भैया, का करबो गुरु के ज्ञान ला पकड़ के। हाँ। है ना? सही बात हे भैया। गुरु के सुंदर उपदेश ला पकड़ के का करबो? हाँ। काबर? काबर? अभी तो लइका हन। हाँ। तो कइसे कथे कहा? आज लइका हन, काली बर हाँ। जवान बनबो। जवान बनबो भैया। यौवन बनबो। हाँ। ओकर बाद का जाही? बुढ़ापा आ जाही। अब बुढ़ापा हे तब का करबो? का करबो? अभी समय नहीं हे गा। हाँ। लइका लोग ला धरत हन, खेती किसानी करत हन। समय नहीं। है नहीं? हाँ। अब बाद में करबो ना। हाँ। त कब करबे? खटिया में सोत समय। सही बात है ना नहीं? वही समय याद आही। ओकर समय याद आही भैया, कैसे? कर ले, कर ले जतन तन के, है ना? सुंदर आज गुरु के भजन चलत भैया, अपन हृदय में धर लो, मोर ला नहीं तो सबके ज्ञान चलत हे। संगी गा ले बाबा के भजन, ना जाने हंसा कब उड़ जाही तेकर कोई ठिकाना नहीं भैया। हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैना समाए। आज टाँय टाँय बोलत हन, ना जाने आज घर में जाए के बाद का हो जाबो, तेकर पता नहीं है। एक स्थिति कथे भैया, जब तक चाहो उपयोग कर लो, मिलता है जिस ज्ञान को, धारण कर लो, बंधन कर लो, गुरु ने बताया, है ना? चाहे लइका में हो तभो धारण कर लो, सियान होगे तभो धारण कर लो, ताकर सुंदर जाए के बेरा काम आही, है ना? तो कहे, कर ले, कर ले जतन यह तन के, संगी गा ले बाबा के भजन ले, हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैना समाए हो, हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैना समाए हो। ए भैया, ए पिंजरा में जब तक मैना समा हे, तब तो सुंदर गुरु के वाणी ला अउ गुरु के वचन ला सुंदर जगह जगह परघात रहबो, प्रचार करत रहबो। अइसा संत गुरु बाबा अउ हमर सुंदर गुरु, आप मन जानत हो, स्वर्गीय श्री कलीराम सोनवानी जी, शिक्षक ग्राम डाही से, आज ओकरे पोथा पुराण ला सुंदर पकड़ के भैया, आज जगह जगह सतनाम के प्रचार करत हन। अउ ओकर पोथा पुराण कहाँ के? आदरणीय ग्राम औरी के स्वर्गीय श्रीमान डेढ़ाराम जी, कौन गोठिया रहे भैया? जांगड़े जी के सुंदर कृति, अउ ओकरे कृति ला आज हमर बांधे पंडित तको धरे हे, ओकरे कृति सुंदर हमर अमरदास बंजारे भी धरे हे। आज ओकरे कृति ला ये पास के जतना पंडित हे, आज उही मन चलात हे। तो कहे, कर ले, कर ले जतन यह तन के, संगी गा ले बाबा के भजन ले, हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैना समाए। हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैना समाए। ये पिंजरा में मैना समाए हवय गा भाई, पिंजरा में मैना समाए हवय। काहे? ये पिंजरा में मैना समाए हवय गा भाई, पिंजरा में मैना समाए हवय। कर ले, कर ले जतन यह तन के, संगी गा ले बाबा के भजन ले, हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजरा में मैना समाए। हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजरा में मैना समाए हवय। कर ले। ये भैया, सुंदर समय आहे, ये गुरु के भजन ल गा ले, गुरु के सुंदर वाणी ला अपन हृदय में धारण कर ले। काबर? ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं पंडित। सही बात है। आज हवन, कल चल देबो। हाँ। है ना? तो एकरे सेती हमर से छोटे छोटे लइका मन बड़ा सुने, हाँ, सीखे अउ बोले के सुंदर प्रयास करे, ताकि जब हमन चल देबो तो हमर पोथा पुराण के देखइया, हाँ, ये गुरु की वाणी के बतइया, बतइया। सुंदर पंडित बने। अइसे सुंदर सतगुरु के संदेश भैया। हाँ। तो फिर का कहे? हाँ। ये बालक पंडित संगी खेल के गवाए हो, खेल के गवाए। ये बालक पंडित संगी खेल के गवाए हो, खेल के गवाए। ये आए जवानी माया मोह में भुलाए हो, मोह में भुलाए। ये आए जवानी माया मोह में भुलाए हो, मोह में भुलाए। ये देख भैया मोह में भुलाए, माया मोह में भुलाए। काहे ये मोह में भुलाए, माया मोह में भुलाए। ए भैया, सुंदर जब बालक रहेन, त अपन मन में कहेन, कैसे कि अभी समय नहीं बाबा, अभी लइका हन, एक नहीं थोड़ा बाढ़न दे, तब सुंदर आपके नाम ला जपबो, है ना? बालकपन निकल गे, जवानी आ गे, तो जवानी में का हो गे? सुंदर लइका लोग के माया मोह फंस गेन भैया। ओतनो समय घात गुरु, अरे बेटा, जब ऊपर से तोल देंव तो याद कर ले एक मिनट। तब बोल का कहात हे? ले न बाबा, अभी समय नहीं है, लइका लोग में फंसेन, माया में फंसेन, थोड़ा सा ऊपर के सियान होवन दे, ताकि आपके नियम में चलबो। चलबो। तो कहे, ये आए जवानी माया मोह में भुलाए हो, मोह में भुलाए। ये देख भैया मोह में भुलाए, माया मोह में भुलाए। ये संत मोह में भुलाए, माया मोह में भुलाए। कि भैया, सुरता नहीं आई गुरु कर वाणी हा। सुन ले चंद्रा भांचा, सुंदर धंधा पानी मन ला लगा हे, दार बेचे मन ला लगा हे। अउ एक झन अउ पंडित आय हमर सब्जी वाला, आज सुंदर सेवा करत गुरु बाबा के, है ना, वहू म लगत हूँ कि सुंदर जैसे पैसा के लालच में तुमन घूमथव, आज भी तो सुंदर सेवा में। गुरु के आशीर्वाद के लालच में आज यहाँ पहुँचे हो दाई ददा हो, अउ हमन पहुँचे हन। सुंदर गुरु के आशीर्वाद हम सब ला मिले। बोल परम पूज्य गुरु घासी बाबा की। तो सुरता नहीं आई गुरु कर वाणी हा, है ना? अउ माया मोह में फंसा गे जवानी हा, है ना? आज घर वाला, लइका, पैसा, आज ही भुला गेन भैया। लेकिन वहाँ पर सुंदर गुरु के वाणी हा, एको कनिक हमला याद नहीं आते। तो कहे, सुरता नहीं आई गुरु कर वाणी हा, माया मोह में फंसा गे जिनगानी हा। हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैं न समाए। हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैं न समाए। ए, कर ले। ए भैया, अउ सुंदर यौवन निकल गे। अब काय आगे? थोड़ा बुढ़ापा आगे। अब जब बुढ़ापा आगे तब तो पकड़ लेते न ओकर गुरु के चरण ला, गुरु के वाणी ला। कैसे? सुंदर। हाँ? सतगुरु कहे। ये जियत ल भैया मोरे मोरे कहिके पूरा सब धन ल बटोरे रेन। जियत ल मोरे कहिके धन ल बटोरेन गा, धन ल बटोरेन। आज हमर पंडित बउरबई बैठे हे, हमर जोशी मौसा बैठे हे, सब सियान हो गए हे। तभो ल हाय पैसा मोर नाती मोर बेटा, चल घूमे ल कहाथंव त पंडित कहाँ जात हे? वह लंका जात हे। चल भैया चौका पढ़े जाना है, अभी समय नहीं है, नहीं जाऊँ, बैगा जात हे, है ना? है ना जी? दर्शन करे जात हे। बने करथव मौसा जी जात हे, लेकिन बाकी पंडित मन नहीं जान दादा, घर में खुसर के रह जाथन। तो कहे का, ये जियत ले मोरे कहिके धन ला बटोरेन गा, धन ला बटोरेन। ये सबो माया के कारण जांगर ला तोड़ेन गा, जांगर ला तोड़ेन। ए भांचा, सुंदर मोर मया हरे, मोर बेटी हरे, मोर नाती हरे, ये मोर बेटा बर सकेलथन। ऐसे कह के जिंदगी भर काम कर करके ये हाथ गोड़ तोड़ेन भैया। ये सब माया के कारण जिंदगी ला तोड़ेन गा, जांगर ला तोड़ेन। ए भैया जांगर ला तोड़ेन गा, जांगर ला तोड़ेन। ये जांगर ला तोड़ेन गा, जांगर ला तोड़ेन। सुरता नइ आइस गुरु कर वाणी हा। है ना? है ना गा? अउ कहाँ भुला गेन? ये माया जाल में भुला गेन अभी। है ना? मोर तोर सबके, ये सबके काम हरे भाई। मोरो काम हरे, तोरो काम हरे, एकरो काम हरे, ना गा? लेकिन माया में रह के, है ना, माया में रह के सुंदर गुरु के भजन कर लो, सब परिवार मिल करके सुंदर गुरु के आरती सजा लो। यही सुंदर गृहस्थ जीवन के सबसे बड़े पंडित गिरी हरे, है ना? तो कहे, सुरता नइ आइस गुरु कर वाणी हा। अभी भी हमन ला गुरु के वाणी के याद नहीं है। अउ माया जाल म फंसा गे जवानी हा। हंस उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैना समाए हवे। हंस उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैना समाए। कर ले। काहे? ए हंसा। अब का होगे भैया? सुंदर, सब जीवन निकल गे, सब समय निकल गे, अब बुढ़ापा समय आ गे। तो काहे का आही बुढ़ापा संगी, बनही गा सहारा तो। का, कोन बनही हमर सहारा? तो लौड़ी बनही पंडित साहब। कोन बनही? लाठी। लाठी, हाँ। लाठी बनही सहारा, है नहीं? न बेटा सहारा दे वहाँ पे, न बेटी सहारा दे, न नाती सहारा दे। कुल मिला खटिया में हमर का रही? एक लौठी ही पड़े रही। वही सुंदर हर बेटा की तरह रही भैया। तो कैसे का? आही बुढ़ापा लाठी बनही गा सहारा मोर, बनही गा सहारा मोर। ए आही बुढ़ापा लाठी बनही गा सहारा मोर, बनही गा सहारा मोर। ए बेटी बेटा नाती पोती होही गा किनारा तोर, होही गा किनारा तोर। ए बेटी बेटा नाती पोती होही गा किनारा मोर, होही गा किनारा मोर। ए भैया, सुंदर हमन जेकर लिए बना के रखे हन, अउ वाकई में जब खटिया में सो गेन, अउ खटिया में सो के एक झन नाती ल बुलात हन, "अरे बेटा, ये दे काम ल कर दे गा," है ना? तब वो का कहत हे, ये डोकरा रात में किरिर किरिर करत रही, है ना? अपन बाई ल बुलात हन त वो कथे, एकर तो आदत हे परे गा, ये मर जते तिही भला, मर जते तिही भला, है ना? मर जते ते भला, लेकिन तोर जियत फायदा नहीं है, नहीं है ना? जैसे सुंदर हमर नाती पोता, हमर घर वाली मन तको अइसे कथे, हमन कथे, सुने हस ना? तेकर से का कथे? ये बेटी बेटा नाती पोती होही गा किनारा तोर, होही गा किनारा तोर। ये देख भैया होही गा किनारा मोर, होही गा किनारा मोर। साहेब, ये होही गा किनारा मोर, होही गा किनारा मोर। अब भैया, जब धीरे धीरे शरीर ला ठोकर पहुंचथे, ये मन ला ठोकर पहुंचथे, तो सुंदर का कहथे मन हा, हे भगवान, मैं इतना दिन ला सुंदर एकर मन बर जांगर तोड़े हंव, मेहनत करे हंव, लेकिन कोई काम भी नहीं है। आंख से आंसू बही भैया, रोते रहिबे जन्म दिन तक। कैसे? सुरता आही तोला गुरु के वाणी हा। है ना? जब ठोकर लगी तो सुंदर काकर याद आइस भैया, गुरु के याद आइस। तो कहे, सुरता आही तोला गुरु के वाणी हा। अउ रो रो के पछताही जवानी। ये जिनगानी भैया रो रो के पछताही, कहाँ हे सतगुरु, कहाँ कहाँ मैं आपके सेवा नहीं करे हंव बा। तो वाकई में जब खटिया में सो जाओ तो थोड़े आही भैया, कहीं बुलाबो ता आही का गा? नहीं आय ना? हैं? अभी लेके जाबे का, तभो नहीं लगे। काबर? लेके जा, समय नहीं है, है ना? कहाथे थोड़ा बहुत दर्द होता, मोला लेके जाते बाबा, मोला ये जिंदगी बेकार हो गए। लेकिन कहाँ सुनने वाला वहां पर भी गुरु भैया, जब सुनही तो अपन मन के तो कहे, सुरता नइ आइस गुरु कर वाणी हा। अउ रो रो के पछताही जिनगानी। आप सुंदर रोवत रोवत खटिया म कहे, मैं कहाँ कहाँ का परे बाबा, आपके याद नहीं करे हंव। नहीं करे हंव। देख जी कथंव का, जब तक चाहे उपयोग कर लो, मिलता है जिस ज्ञान को। धारण कर लो, मनन कर लो, गुरु ने बताया जिस, है ना? अभी से भैया पकड़ लेथन। हाँ। हमन कहाथन पंडित, हाँ। हमर ममा किहिसे, हाँ। कि जा भांचा, हाँ। नाम पान ला जप ले। जप ले। ए पगड़ी खाप देथा 2 रुपया के, तो हमन का कहेन? का कहेन? नहीं बाबा, अभी ममा 20 साल के, 40 साल हन अभी। हाँ। सब झन हमन ला गारी दिही। हाँ। जवान पंडित बन गए हैं। बन गए। अउ हो सकथे एकर करम का होही। हाँ। है ना? ओला कोई नहीं जाने। नहीं जाने। लेकिन मामा कहे का? हाँ। नहीं जाना। जानत हस ना? का कि? तब मैं बता देता हूँ का कि तेला। कहे कि भांचा, ज्ञान को पाने के लिए कोई उम्र की जरूरत नहीं है। सदा अपने कर्म को अच्छा रखो, है ना, अपने कर्म को अच्छा बना के रखो, वही सदगुरु पहचानी है। ऐसे सदगुरु के सुंदर संदेश आज पुरैना धाम में करत हन भैया। तो कैसे हमन 30 साल की उम्र में गुरु बाबा के सुंदर ये मउर ला खोपे हन, अउ हमर बांधे पंडित जानत हे कि हमर सुंदर रहवैया ग्राम डाही के रहने वाला, अउ ग्राम बंगोली में भी स्थायी है, है ना? वही गुरु के सुंदर संदेश, गुरु के आशीर्वाद से आज ये मन जो बोले के काबिल हन भैया। बोले सतगुरुदेव की। तो कहे, सुरता आही तोला गुरु करे वाणी हा, अउ रो रो के पछताही ये जवानी, है ना? याद कर ले बाबा, हे सतगुरु मोला ले जा, मोला बहुत तकलीफ होत हे बाबा। त होही तेला होवन दे ना जी, बाकी समय त नहीं गुरु के याद करे, लेकिन जाए समय बिल्कुल गुरु ल याद करे। काबर? तरसत हस। ओतना दिन ला नहीं तरसे, ओतना दिन ला का तरसे हे? माया मोह, पैसा कौड़ी म तरसे। तो हमर उद्देश्य भैया कि जतना जल्दी हो सके सुंदर गुरु के शब्द अपन कान में भर लेवा अउ भर के सुनाए के काबिल बन जाओ, है ना? आज जैसे हमन सुनाथन, वैसे हमन चुपचाप बैठ के आप मन के वाणी ला सुनबो, है ना बाबा? सच बात, ऐसे सुंदर गुरु के संदेश, हंसा उड़ी जाही भाई मोर। मोर तो उड़बे करही भांचा, अउ संग में तोरो नहीं रहय। काबर? पंडित के साथ ओकर संगी संगवारी मन तको चल देथे। ना गा? हाँ, याद रखबे भांचा, जब पंडित कोई चले गे ना, तो संगवारी कोई पूछइया नहीं है, चल देही, ओकरो समय नहीं रहय। तो हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैनसा। ए हंसा, ए हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैनसा माए हवे हंसा। ये पिंजड़ा में मैनसा माए हवे गा भाई, पिंजड़ा में मैनसा माए हवे। सच बात भैया। ये पिंजड़ा में मैनसा माए हवे गा भैया, पिंजड़ा में मैनसा माए हवे। ये कर ले, कर ले जतन यह तन, संगी गा ले बाबा के भजन ले। हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैनसा माए हवे। हंसा उड़ी जाही, ये दे, हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैनसा माए। हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैनसा माए। उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैनसा माए। हंसा उड़ी जाही भाई मोर, पिंजड़ा में मैनसा माए। हंसा उड़ी जाही भाई मोर। बोले सतगुरुदेव की जय। ऐसे सुंदर गुरु के संदेश भैया अउ गुरु के वाणी आप सब तक पहुंचाए के प्रयास करत हन। फिर कहे का, तो लाख भवसागर पार करके, है ना? कतना कथे पंडित महाराज? 84 लाख योनि। अउ 84 लाख से कोई 85 लाख होगे का अभी तक? हाँ, कैसे बनी 85 का? नहीं बने। नहीं बने। काबर? काबर? हाँ। अउ 84 लाख योनि ला तो खुद बताबे। हाँ। काला कथे 84 लाख योनि दे। हाँ। हैं? हाँ। अउ 84 85 हवे। त उही ला कहत हँव, ओतना दिन ला कहत हँव, सदा दिन आज सुनत सुनत आत हन। हाँ। हमर कड़िहारा मन से, ओकर से पहिली के 84 लाख योनि, अउ हमर के साल होगे अभी? 40 साल होगे। 40 साल। त ओमे एको लाख कोई योनि योनि बने? हैं? बने नहीं है। कहाँ बनही गा? का बनी, बनी? अब बराबर बन जाही भैया। बन जाही? हाँ, हाँ। तो तोर से बन जाही, मोर से नहीं बने। ते बनाना, तोर से काबर? बनही, मोर से नहीं, नहीं, नहीं। अब पुराना सियान मन बताहू तभे हमन नवा मन बखान कर सकन, है नहीं? देख जी कथे, तो लाख भव सागर पार करके, अउ ये नर तन ला पाए हन, है ना? ना जाने कीड़ा मकोड़ा से लेके आज चिरई चिरगुन तक के, शेर बाघ भालू पक्षी तक के, ये योनि ला पार करत करत का योनि पाहन बांधे महाराज? ये मानव योनि पाहन। ये मानव तन ला पाहन भैया। तो मानव तन ला पाहन त काबर? ये मानव तन ला पाए हन, अउ गुरु बाबा के गुणगान करे बर ये अंवरी गाँव म। है ना? तो सुंदर अपन करम ला बना लेथन भैया। कथे का? करम ला तो हम बिगाड़थन बचपन से, लेकिन जब अउ ज्यादा बिगड़ जाथन, तो का कथन, हमर माता पिता के दोषी मानथन, है ना? काबर? हमर दाई ददा हमन ला अइसे नइ करिस गा, हमर दाई ददा हमन ला अइसे नइ करतिस, जब करत रहिस तब पाछू डहार रेंगत रहिस हाथ ह। तो कइसे? करम जती महिमा बड़ न्यारी हवय जी। सबसे गुरु सुंदर माता पिता को कोटि कोटि नमन करते हुए, झन देहा तुमन दोष, है ना? जनम देवैया महतारी ला, झन देहा तुमन दोष, जनम देवैया महतारी। है ना गा? काबर? आज मस्त पंडित बने हमर बांधे जी हा। अउ पंडित के साथ साथ अन्य अन्य काम में जाथे। सब संत मन कथे, "ऐसे काम मत कर यार, ते मस्त ये समाज के लिए एक पहचान है।" आज हमन ला कथे कि मस्त काम करत हस बेटा, है ना? अउ जब ये पंडित से कोई खंडित बन गे 4 साल बाद ऐसे वाला में, त का करबो? माता पिता ला दोष देबो, हमर करम ला दोष नहीं देन। ते किसे कहे का? करम जती महिमा बड़ न्यारी हवय जी, झन देहा तुमन दोष, जनम देवैया महतारी ला, झन देहा तुमन दोष, जनम देवैया महतारी ला। साहेब। करम जती महिमा बड़ न्यारी हवय भैया, झन देहा तुमन दोष, जनम देवैया महतारी ला, झन देहा तुमन दोष, जनम देवैया महतारी ला। ये जनम देवैया महतारी ला, जनम देवैया महतारी ला गा भैया, जनम देवैया महतारी ला। करम जती महिमा बड़ न्यारी हवय जन। सफेद। बाबा। देवैया महतारी ला, झन देहा तुमन दोष। जय हो बाबा। हे, हे। हे, बाबा। साहेब। कैसे भैया? सुंदर माता पिता, ये 10 महीना ले माँ के उदर म छुपाए हन, उदर म छुपाए हन। ये 10 महीना ले माँ के उदर म छुपाए हन, उदर म छुपाए हन। ये माता पिता का आशीर्वाद से दुनिया म आए हन, दुनिया म आए हन। ये माता पिता का आशीर्वाद से दुनिया म आए हन, दुनिया म आए हन। ये देश संतो दुनिया म आए हन, दुनिया म आए हन। साहेब, ये दुनिया म आए हन, दुनिया म आए हन। ए भैया, आज सुंदर गुरु के माता पिता के आशीर्वाद से ये दुनिया में आहन, आज ओकर आशीर्वाद से, अगर नहीं रहतिन माता पिता, तो संसार ला हम देखतेन का भैया? नहीं देखतेन। ऐसे सुंदर गुरु माता पिता के सुंदर कोटि कोटि प्रणाम भैया। ऐसे माता पिता मन ला धन्य हे, जेकर कोरा में जन्म लेके आहन। ये दुनिया म आए हन, दुनिया म आए हन, ये दुनिया म आए हन, दुनिया म आए हन। ये करम गति महिमा बड़ा न्यारी हवय जी, झन देहव तुमन दोष जनम देवैया महतारी ला, झन देहव तुमन दोष जनम देवैया महतारी। करम गति महिमा बड़ा न्यारी हवय संतो, झन देहव तुमन दोष जनम देवैया महतारी ला, झन देहव तुमन दोष जनम देवैया महतारी ला, झन देहव। काहे झन देहव जनम देवैया महतारी ला, झन देहव तुमन दोष जनम देवैया महतारी ला, झन देहव तुमन दोष जनम देवैया महतारी ला, झन देहव तुमन दोष जनम देवैया महतारी ला। आओ, आओ, सुंदर, आज के सामने चाय परोसे जात भैया। हाँ। एक बार सुंदर माता पिता के सुंदर जन्म अउ माता पिता के संस्कार का दे हमला कैसे करे हे, आज यही सुंदर गीत के माध्यम से आप मन ला सुनाए के प्रयास करबो।